हाँ तो सोना दे। कह दे पिया जी। कुछ स्वागत करेगी या नहीं? मैं 12 साल बाद में वापस आ लिया। तेरा के स्वागत करना था? क्यों? ईब क्यों आ गया 12 साल में? इबी मर चल, लेकिन अरे बावली, तन्ने नहीं बेरा एक पुरुष का कितनी लाग लपट होया करें। ना, तेरे बिना खूब काचे काट रही हूँ मैं कती। काचे काट रही है तभी देख। सबर कर लिया था मन्ने तो, सबर रहे। 12 साल बाद में आया हूँ। 12 साल में के बेरा उल्टा आवे भी ना भी आवे, क्यों नहीं? और लुगाई ने सबर करना पड़ जाए। मैं समझ गया तेरी बात ने, जो उलाहना देना चाहे तू। और तू तो देख मेरे पाछे तो सुक्या पड़ा, और मन्ने देख तू। एक काम कर ले। के? एक काम कर ले। हाँ। पहले अपनी बात कह दे और मैं जवाब दे दूंगा तेरे को, हर एक बात का उलाहना देने की जरूरत ना है। अच्छा। हाँ। क्या तय? सारे कारण बता दूंगा तन्ने जो पूछेगी। अच्छा। हाँ। सुन ले। और अब सारे काम खूब बढ़िया तरीके से होंगे, अपना घर बार चलेगा। कह दे अपनी बात। ठीक है। कह दे सोना दे। अरे 12 साल में आए पिया, अरे 12 साल में आए पिया। आ लिया। हो। ए भाई, एक बात है, बहन बेटी किसी के हुए हो, छोरी गावे बढ़िया, एक बार जोरदार ताली बजाओ। तू भी बजा, तू भी। अब बोल। अरे 12 साल में आए पिया। हाँ। ओ तेरे गम ने खा लिए। 12 साल में आए पिया, तेरे गम ने खा लिए। गम ने खाएड़ी, तेरा शरीर ही देख ले, गम जैसा लग नहीं रहा। अब सुन ले मेरी बात। के? सारे काम बढ़िया होंगे। हाँ। अरे मत ना रोवे, मत ना रोवे सोना दे, मेरी गैल्या चालिए। 12 साल में आए पिया, तेरे गम ने खा लिए। मत ना रोवे सोना दे, मेरी गैल्या चालिए। सोना दे, मेरी गैल्या चालिए। बहुत बढ़िया। देख। हाँ। एक तो तू 12 साल में आया है। 12 साल में आ लिया। और फिर भी मेरी गेल लड़ाई करने लग रहा है। लड़ाई नहीं करूं, तन्ने प्यार ते कहूं, मेरे साथ चाल, अब सारे काम सही हो जाएंगे। जितनी दुखी लुगाई मैं हूं ना इस दुनिया में, कोई भी कोन्या। तू दुखी क्यों है? क्यों दुखी हूँ? हाँ। एक तो याणी सी का ब्याह कर दिया। हाँ। और फिर ससुराल में चली गई तो आदमी का सुख भी ना मिला, वो 12 साल तक बाहर गया। अच्छा। तो मेरे ते दुखी और कौन लुगाई हो सके? तेरे ते दुखी? हाँ। भागवान जिस घर में नहीं जावे, बस सारे घर में यही बात बन रही है ना। और तू जो कहेगी ना, इस बात का जवाब भी मेरे पास है। अच्छा। अपनी बात कह दे और जवाब मिलेगा। बहुत बढ़िया। हाँ। अरे 12 साल हो लिए गए तने, 12 साल हो लिए गए तने, हट के शकल दिखाई ना। तेरे फिकर में रह सोना मन्ने। यही कारण है, तेरी बहुत चिंता रही मन्नै। अरे मेरे कैसी इस दुनिया में दुखिया और लुगाई ना। जो लिख राखी परमेश्वर ने, चाले चतुराई ना, जो लिख राखी परमेश्वर ने, चाले चतुराई ना। अरे तेरे आवण की खातर सो सो हेर रे रे, हेर रे रे, हेर रे रे। तेरे आवण की खातर सौ सौ दीवे ला लिए। अब बणी कुछ बात, मेरे आवण की खुशी में सौ सौ दीवे लगा लिए। दिवाली ने भी पूरे 100 चासे दे मन्नै तेरे नाम के। मेरे नाम के 100 दीवे। हाँ। तो फिर एक काम कर ले। के? अरे सुख दुख की, हाँ। सुख दुख की बतलावेंगे, चल पिलक बिछा लिए। तने एक बात का नहीं बेरा। कौन सी? कि आज यो कलयुग नहीं, घोर कलयुग आ रहा है। घोर कलयुग? हाँ। किस तरह? तने न्यू नहीं सोची कि मन्नै 12 साल हो लिए उस सोना दे का साथ छोड़े और इस कलयुग में वा अकेली क्यूकर रह रही होगी? देख, मन्नै बेरा सारा था, लेकिन मेरी मजबूरी थी सोना, तू समझने की कोशिश कर। अच्छा। हाँ। तो हिंदी घणी काटण लग गया। हिंदी ना, सारे साथी थे इसलिए। अरे झाड़ झाड़ हो, अरे झाड़ झाड़ हो बैरी पिया, बीरां की जात सै। मतलब गांव के रांडे माणस है वो। लुगाई का दुश्मन होया करे। दुश्मन? हाँ। दोबारा कहिए, जवाब मिलेगा। रांडे आदमी ने सपने में भी लुगाई ना दिखे। देखो भाई, ये तो हर गांव में ही समस्या आ रही है, जो मान लो 100 मां अब 92 93 छोरी है, तो आठ ने तो देवी को भगत बनना पड़ो, कोई इलाज कोनी। कह दे अपनी बात। झाड़ झाड़ हो बैरी पिया, बीरां की जात सै। तेरे पति की इज्जत सोना तेरे हाथ सै। पति की इज्जत सोना तेरे हाथ सै। सिर बज पीना चाहले मेरा नाजुक गात सै। आज आज की कटनी म्हारी या मुश्किल रात सै। आज आज की कटनी म्हारी मुश्किल रात सै। मैं तेरा झोला ठा ल्यूंगी रे, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। मैं तेरा झोला ठा ल्यूंगी, तू गठड़ी ठा लिए। तू मेरा झोला ठा लेगी और मैं तेरी गठड़ी ठा लिए। ले भाई, इसका मतलब साथ चलेगी मेरा। हाँ, और इबी भी ना चालूं। बहुत बढ़िया बात, लेकिन तन्ने भी एक काम करना पड़ेगा। के? जब छोरी सासरे जाया करे, एक काम करया करे। के करया करे? रोया करे। ना, उससे पहले एक काम और होया करे। के? तड़के दोनों, हाँ। तड़के दोनों चलांगे, तू दिल दिखा लिए। बता दे सारी, जो कुछ तेरे गिले शिकवे हैं, सारे बता दे। जो मेरी सखी सहेली थी ना, तेरी सखी सहेली? जिनका गेल मेरी ब्याह होया था, मतलब मेरे साथ की छोरी थी जो उनका ब्याह होया था। हाँ, तेरी एज की। हाँ। हाँ। वे सारी अपने सासरे में काचे काट रही हैं। सासरे में काचे काट रहे हैं, काचे काटने का मतलब है? मजे ले रही है मतलब की। हाँ। सुख शांति से बस रही है। सुख शांति से बस रही है, टाबर टूबर हो लिए। हो लिए। तेरा के करूँ जरड़? अच्छा, तेरी समस्या या है, एक काम करे, आज ही आई है। तन्ने गुड़गांव में आली माता पे चढ़ा दूंगी मैं। माता शीतला के, माँ गुड़गांव वाली का आज ही आई है। तेरी या मनोकामना भी पूरी होगी। धोक मार के चलांगा, चिंता ना करे। सुना दे। सुन ले। बहुत अच्छे। हाँ। अरे मेरे साथ की छोरी पिया सासरे जाली। तेरे साथ की छोरी सारी सासरे जाली। तो मेरी सुन ले। के? तू भी तड़के चालिए, मेरी फेरा की ब्याली। तू भी तड़के चालिए, मेरी फेरा की ब्याली। तेरी बातां ने सुन सुन झड़गी, वाह, चेहरे की लाली। मैं भी तेरा ढंग देख के मान गया काली। मैं भी तेरा ढंग देख सोना मान गया काली। मेरे साथ की छोरियां ने कई कई हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। मेरे साथ की छोरियां ने कई लाल खिला लिए। अच्छा, ये दुख है। और देखो सजनों, प्रेमी श्रोताओं, लुगाई का यो दुख मोटा होया करे। तेरे साथ की छोरियां ने कई कई लाल खिला लिए। धोक मार के चलांगा, चिंता ना करे। अच्छा। तू भी अपना जो काम करया करें। के? जापे में तू भी अपना नौवे महीने गूद हटा लिए। बहुत बढ़िया। देख, ये बाबा की भी अपनी जवानी याद आ गई। अच्छा, कोई बात नहीं, प्रोग्राम में एक दो हिस्से रंग लगावनी होया करे। हाँ, और सुन ले तू मेरी बात। ओ सारे रिश्ते नाते मैं तोड़ के आ गई। ओ सारे रिश्ते नाते मैं तोड़ के आ गई। ले मैं तेरे वास्ते सब छोड़ के आ गई। ले मैं तेरे वास्ते सब छोड़ के आ गई। देखिए, कमेटी का आदेश है भाई, बाहर गांव से कोई भी आया हुआ है, वो माता का प्रसाद जरूर लेकर जाए। भाई, गांव से आया है, उसके लिए तो है ही व्यवस्था, और गांव वाले तो वही नहीं है वैसे भी। बाहर से कोई भी आए तो प्रसाद लेके जाए माँ का। और अपने ताऊ जी देखो भाई, वैसे बताते हैं ना कि कोई उम्र नहीं होती रंग चाव की। ताऊ जी को प्रोग्राम पसंद है और बुढ़ापे में भी नाच रहे हैं। एक बार ताऊ जी के लिए ताली मारो भाई। प्रोग्राम में वैसे भी रंग लगा रहे हैं। कैसे? अंतिम कली में क्या बता दिया, शाबाश। हमारे गांव से भाई राजेश जी स्वामी, आर्टिका गाड़ी के ड्राइवर, 200 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। आइए, कैसे क्या हो गया? बहुत बढ़िया। अरे मेरे साथ की छोरी पिया भरपूर बाण में। आबदार चाहे बागदार, फंस्या तेरे उलाण में। आबदार चाहे बागदार, सोना तेरे उलाण में। तेरा मेरा होगा फैसला हर के थाने में। अच्छा, तेरा और मेरा फैसला हर के थाने में होगा। सूरत सिंह कलावल के हाथ वर्दी गाण में। सूरत सिंह कलावल के हाथ वर्दी गाण में। होगा बेड़ा पार तू गुण ईश्वर के गा लिए। अब मेरी बात सुन ले। हाँ। तेरी सारी बात सुन ली और मान ली। अच्छा। अब एक काम कर ले। ठीक। मेरे साथ चल। चल। अरे दुख के दिन गए पाछे, इब सुख के आ लिए।